बोल लक्ष्मण सिया रामचंद्र की जय। प्रभु श्री राम, भाई लखन लाल, माता सीता गंगा के तट म आके खड़े हे। केवट ल कथे, भैया हमला ओ पार जाना हे। केवट कथे, प्रभु मैं काबर नहीं कहूं? अरे इही तो मोर रोजी रोटी, इही मोर रोजगार, एकरे भरोसा अपन परिवार ल पोसत हंव, जियत हंव। मगर एक ठन बात सुने हंव प्रभु, तोर पांव म जादू हे। पखरा म पर गे तो नारी बन गे किथे, अउ तैं तो देखत हस ये मोर टूटहा फूटहा लकड़ी के डोंगा, एमे कहूं तोर चरण पर गे तो मोर तो करलई मात जही। भगवान कथे, मैं का करों केवट? केवट कथे, करना आप ला कुछ नहीं हे प्रभु, जेन कुछ करना हे तेन तो मोला करना हे। मैं तोर चरण ला धोए बिना पार नहीं नहकां। भगवान कथे, ठीक हे केवट, जल ले आ, चरण ला धो डार अउ हमला पार नहका दे। केवट कठौता ला धर के गंगा जल लाए बर जाथे। गंगा केवट ला आवत देखथे, कथे, जा रे केवट, बड़ा मतलबिहा हस। काबर? जेन दिन जबरदस्ती तोर डोंगा म बइठ के मैं जात रहेंव, तेन दिन ते मोला पसर के पसर, डूम के जेमा के तेमा मिला देत रहे, मगर आज अइसे का काम पर गे कि तैं मोला लेगे बर आए हस? केवट कठौता म गंगा जल धरथे, तीनों झन के चरण धो के चरणामृत लेथे अउ तीनों झन ला डोंगा म बइठा के धीरे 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 गंगा पार कराथे। हैया रे हैया रे, हैया रे, हैया रे, हैया रे। खुशी के मारे केवट नाचय झूमय गंगा मैया, भाई बहिनी के मन के बात ल जानय मोर रघुरैया, डगमग डोलत हे नैया, डगमग डोलत हे नैया, थर थर कांपे सीता मैया, कहे जल्दी मोला पार करा दे केवट भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे। गंगा कथे, भाई केवट, मैं अपन खुशी ला रोक नहीं पावत हूँ। तोर डोंगा डगमग डगमग डोलत हे अउ डोंगा म बइठे सीता मैया थर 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 कांपत हे। मन म सोचत हे केवट के डोंगा खपलाए मत। केवट कथे, गंगा, तैं काबर चिंता करथस? अरे ये जेन बइठे हे ना गंगा, सांवर शरीर के, एला दुनिया राम कथे गंगा, राम। अउ एकर रहत ले कोनो मोर डोंगा खपला गय, त कल से एला कोई राम नइ कहे। तैं काबर चिंता करथस? मैं तो केवल लकड़ी के डोंगा ला पार नहकात हूँ, मगर ये जेन सांवर शरीर के बइठे हे गंगा, ये भवसागर ले मानव तन ला पार नहकात हे। तैं काबर चिंता करथस? अरे लकड़ी के डोंगा मैं ह चलाथों, तन के डोंगा ला ए ह चलाथे। पवन वेग मा चल चल बहिनी, कइसे मोला अउ ये खुद ला बचाथे। द्वापर मा यमुना कस कला त्रेता म तहूँ देखा दे। तोर चरण मोर मइके आवय, आज तैं एला बता दे। डगमग डोलत हे नैया, डगमग डोलत हे नैया, थर थर कांपे सीता मैया, कहे जल्दी मोला पार करा दे केवट भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे। तैं अपन डोंगा ला थोकन जल्दी जल्दी चला। अरे हमला बहुत दूरिहा जाना हे, लंबा सफर तय करना हे। मगर केवट, केवट आज भगवान ला पा के पगला हो गे हे मोर भाई, बावला हो गे हे, दीवाना हो गे हे। जइसे आपके नेशनल हाईवे में कोनो लग्जरी बस चलथे, लग्जरी बस, वो बस के ड्राइवर कोनो हल्का फुल्का थोड़ बहुत लिटिल लिटिल मार के बइठे हे बस के ड्राइवर। अउ ओला पाछू वाले सवारी कोचकही, भइया साजा आगे खड़ा कर, वो सुनही गा? नइ सुनय। काबर? ओला तो चढ़ जाय रहिथे। वइसने आज केवट ला चढ़ गे हे। का? राम नाम के नशा, राम के चरणामृत के नशा। काबर सुनही केवट? बजात हे जिसने, पात हे तिसने। राम ह कहिथे, सुन भाई केवट, मत कर तैं हा घेरा घेरी। उही उही बेर, कई बेर होगे, जल्दी चला, मत कर देरी। लंबा सफर हे, कठिन हे रस्ता, दूर हवय रे जाना। अनुराग मा बुड़े हे केवट, होगे हवय दीवाना। डगमग डोलत हे नैया, डगमग डोलत हे नैया, थर थर कांपे सीता मैया, कहे जल्दी मोला पार करा दे। केवट भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे। केवट कथे, प्रभु, तैं सोचत होबे मिही भर चलाक हंव, मगर नहीं, महूं चतुरा हंव। काबर? 84 लाख योनि ल तैं मोला घुमाय, 84 लाख योनि म तैं मोला भटकाय, त मैं तो कुछू नइ केहेंव। अउ आज अपन डोंगा ल दू बेर ए डहर ले ओ डहर का घुमा देंव, तोर माथा म पसीना छूटे ल धर ले। ये तो मैं तोला नमूना देखात हंव प्रभु, नमूना ए, नजराना ए, विज्ञापन ए, टाइटल ए, कथे केवट। आगे आगे देखो होता है क्या। 84 लाख हमला घुमाथे, तभो ले हमर धीरज नइ टूटे। दुए बेर मा अस खिसिया गेव, तुंहर माथा मा ये पसीना छूटे। जेन झेले हंव दुख तेकर गा तोला देखाथों नमूना। जनम जनम ये केवट सहिस तहूं सहि ले एको बूना। डगमग डोलत हे नैया, डगमग डोलत हे नैया, थर थर कांपे सीता मैया, कहे जल्दी मोला पार करा दे। खुशी के मारे केवट नाचय झूमय गंगा मैया, भाई बहिनी के मन के बात नइ जानय मोर रघुरैया। डगमग डोलत हे नैया, डगमग डोलत हे नैया, थर थर कांपे सीता मैया, कहे जल्दी मोला पार करा दे। केवट भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे, भैया रे। बोल सियापति रामचंद्र की जय।